बोला बोला छठी मैया की डीजे कंचन राज हाजीपुर धर्मेश धमाका बाजता आजन बाजन बाजता आजन बाजन छठी मैया के आगन फेरू एही साल असो हमनी के चलल जाई छठी माई के घाट असो हमनी के चलल जाई टिहुकी के घाट असो हमनी के चलल जाई बाजता आजन बाजन छठी मैया के आगन फेरू एही साल असो हमनी के चलल जाई छठी माई के घाट असो हमनी के चलल जाई टिहुकी के घाट असो हमनी के चलल जाई डीजे कंचन राज हाजीपुर सबके मांगता धन दौलत हो हमनी के मांगल जाई सुनर ललन हो सबके मांगता धन दौलत हो हमनी के मांगल जाई सुनर ललन हो छठ मैया अवतारी पहनली है पियर साड़ी रखी है खुशहाल असो हमनी के चलल जाई छठी माई के घाट असो हमनी के चलल जाई टिहुकी के घाट असो हमनी के चलल जाई छठ माई के घाट असो हमनी के चलल जाई प्रेम से बोली सूरज गोसाई की डीजे कंचन राज हाजीपुर भग से छठी माई के घाट जे भी जाला ओकर पे छठी माई के दया हो जाला भग से छठी माई के घाट जे भी जाला ओकर पे छठी माई के दया हो जाला गईनी हम सिकटा भिसुआ ले आईनी सुनर फलवा उखिया के साथ असो हमनी के चलल जाई भिसुआ के घाट असो हमनी के चलल जाई लंगड़ी के घाट असो हमनी के चलल जाई बीरगज के घाट असो हमनी के चलल जाई रिकॉर्डिंग बाय महाकाल स्टूडियो नरकटियागंज कंचन राज हाजीपुर और के बेर भइल सूरज लगले उगे दौड़ल के राइटर धर्मेंद्र लगले झूमे और के बेर भइल सूरज लगले उगे दौड़ल के राइटर धर्मेंद्र लगले झूमे सिंगर मोहन कहा सबकी वही गई घाट चली तत्काल सो हमनी के चलल जाई टिहुकी के घाट असो हमनी के चलल जाई बीरगज के घाट असो हमनी के चलल जाई टिहुकी के घाट असो हमनी के चलल जाई।